रस के सेटेरना जत बंगा बानी दबरी छोप बतबरा 2022 ठाउँ सरपानी पोस्ट ऑफिस सरगड़ा थाना बिसुद जिला मयूरभंज हिजुकान इंग्रेजी महित 11/4/2022 और 12/4/2022 सोमवार और मंगलवार निंदे नुआर दहा किने अपमाकना खंडकुड़ी झारखंड कुड़ी बनाम देउंगा भोज कुड़ी वहाँ इनखान सनामी दिला भमिसको हजार होड़े कते यात्रा निदिमा वहाँ इनखान सनाम कोठन नेउता तहेना अलो बोल हिडिमा गिरे से कमले आड़ा के आ सोशल मीडिया रे टोला कोड़ा होले ठौक के आ अड़ी सुरु दिन रे गिरे से कमले आड़ा के आ सोशल मीडिया रे टोला कोड़ा होले ठौक के आ अड़ी सुरु दिन रे सेटेरो में ना इनका गुल्लो रस करते मन जे हतिन चेहल चे पेला ओरे ओना इदते इन्या